नमस्कार दोस्तों, मैं गीतकार संजय सांवरिया। आप लोगों को मेरे YouTube channel song writer tips में आप सभी का स्वागत है। और अभी तक आप लोगों ने जो जो मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, वो प्लीज़ मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन बटन को दबा दीजिए, ताकि जब भी मैं इसमें कोई वीडियो अपलोड करूं तो नोटिफिकेशन आपके मोबाइल में चले जाए और सबसे पहले आप भी देख सकें। और आज मैं आप लोगों को बताने वाला हूँ, वो है खास। त आज मैं आप मन ल बतात हवं, हर आवा छत्तीसगढ़ी गाना कइसे लिखे जाथे। मोर बहुत सारा संगी मन बोलत रहिसे कि भैया छत्तीसगढ़ियो गाना लिखे के विधि बता दे गा कहिके, त मैं कहें आज आप मन के जो ख्वाहिश ओला पूरा कर देंव। छत्तीसगढ़ी गाना कैसे लिखे जाथे, ठीक है भैया, कैसे लिखे जाथे। आज मैं आप मन ल बताथंव छत्तीसगढ़ी गाना कैसे लिखे जाथे। छत्तीसगढ़ी गाना एकदम, छत्तीसगढ़ी भाषा एकदम मिठास बोली है। ये बोली ला मैं किथंव हर राज्य वाले मन नहीं जाने, लेकिन हमर बोली जो हवय छत्तीसगढ़ी भाषा, वो बहुत ही मिठास बोली है। त आप मन ला मैं छत्तीसगढ़ी भाषा के जो मिठास बोली म एक ठा मिठास गाना लिख के बतात हवं कि एक टूरा ह एक टूरी करा पूछत हे, का पूछत हे, गाना के माध्यम से बतात हवं। ठीक है भैया, त वो का पूछत हे, गाना के मुखड़ा म लिखत हे ना कि का पूछत हे तेला, मतलब गाना बनात हे, पूछत हे तेला। ठीक है, का पूछत हे तेला मैं गाना के रूप म देत हवं। साइकिल, साइकिल, ठीक है, साइकिल चलात टूरी, साइकिल चलात टूरी कहाँ जाबे रे? ठीक है, मतलब साइकिल चलात टूरी कहाँ जाबे रे? मोर गाना के मुखड़ा के पहली लाइन होगे। दूसरा लाइन है बेनी हलात, बेनी हलात टूरी कहाँ जाबे रे? ठीक है भैया, ये मोर होगे गाना के दूसरा लाइन। तुकबंदी के लिए कहाँ जाबे रे, ऐसे कहिबे तेमा तो पूरा तुकबंदी मिल गए। साइकिल और बेनी के छाड़ पूरा चलात टूरी, हलात टूरी, कहाँ जाबे रे, कहाँ जाबे रे। एक मोर मुखड़ा के होगे दूसरा लाइन। ठीक है, अब मोर मुखड़ा म तीसरा लाइन बनाए हवं। अरे करिया करिया, मतलब करिया करिया दू बार है, करिया करिया चुंदी, चुंदी तोर, करिया करिया चुंदी तोर, दिल ले गे मोर, दिल ले गे मोर। ठीक है, अरे करिया करिया चुंदी तोर, दिल ले गे मोर। ठीक है भैया, मैं चौथा लाइन, मैं दीवाना हो गेंव, हो गेंव तोर। ठीक है, यहाँ पर अब मोर गाना आगे, साइकिल चलात टूरी कहाँ जाबे रे, बेनी हलात टूरी कहाँ जाबे रे, अरे करिया करिया चुंदी तोर दिल ले गे मोर। अब जो ओकर करिया रंग के जो बेनी हे, हालत हे, ते बोलत हे कि दिल ले गे मोर। ठीक है, ते गाना ला गाना कैसे हे, साइकिल चलात टूरी कहाँ जाबे रे, बेनी हलात टूरी कहाँ जाबे रे, साइकिल चलात टूरी कहाँ जाबे रे, बेनी हलात टूरी कहाँ जाबे रे, अरे करिया करिया चुंदी तोरे दिल ले गे मोर। मैं दीवाना हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर। ठीक भाई, ये बन गए हमर गाना के मुखड़ा। अब हमला बनाना है अंतरा। ठीक है, तो अंतरा में मैं का करत हूँ कि अंतरा में मैं एमे लिखत हूँ कि अरे बैठे रहित हूँ, अरे बैठे रहित हूँ, अरे बैठे रहित हूँ पान ठेला म, पान ठेला म। हमर छत्तीसगढ़ में पान ठेला बहुत फेमस हे। तोला अगोरत, तोला अगोरत ओ, अगोरत ओ, ओ भी है मेरा। तोला अगोरत ओ। कतका बेर आही कहिके रस्ता तोर जोहत ओ। अब मैं लिख देथंव, कतका बेर आही, अच्छा सॉरी भैया, आही लिख दें, आही कहिके रस्ता तोर जोहत ओ, जोहत ओ, अगोरत ओ, जोहत ओ, ठीक है। अब एक गाना के जो लाइन है, ओकर कहे के मतलब ये है कि बैठे रहिथंव पान ठेला म, तोला अगोरत ओ, मतलब आत होही वैसे कि कतका बेर आही कहिके रस्ता तोर जोहत ओ, ठीक है। अरे साइकिल चला टूरी कहाँ जाबे रे। हमर जो गाना है ओमा मुखड़ा हमन के ऐसे बनथे, अरे साइकिल चला टूरी कहाँ जाबे रे। ज़्यादातर हमर जो छत्तीसगढ़ी गाना है ओमा मुखड़ा पूरा आ जाथे। अंतरा म, अंतरा दू लाइन लिखथन, ओकर बाद फिर मुखड़ा जो रहिथे ओला फिर पूरा हमन गाथन। हमन के छत्तीसगढ़ी गाना के नियम है, नियम है कहा कि अब मिठास खातिर है कि एला मैं ह ओतका ल नहीं जानत हंव, बाकी मुखड़ा ला हमन फिर से दोबारा गा देथन। जैसे कि आने गाना मन म नहीं गाए, आने गाना म जो मुखड़ा के लास्ट ला रहिथे, ओही बफ ला गाथे भोजपुरी, हिंदी गाना मन म। बाकी जो हमन के ज़्यादातर छत्तीसगढ़ी गाना बनथे, ओमा हमन मुखड़ा ला फिर से दोहरा देथन। जैसे कि अब मैं ह एला कइसे गाबो, अरे बैठे रहिथंव पान ठेला म, तोला अगोरत ओ, कतका बेर आही कहिके रस्ता तोर जोहत ओ। अरे बैठे रहिथंव पान ठेला म, तोला अगोरत ओ, कतका बेर आही कहिके रस्ता तोर जोहत ओ। बता ना, अरे साइकिल चलात टूरी कहाँ जाबे रे, बेनी हलात टूरी कहाँ जाबे रे। अरे करिया करिया चुंदी तोर दिल ले गे मोर, मैं दीवाना हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर। अरे करिया करिया चुंदी तोर दिल ले गे मोर, मैं दीवाना हो गेंव तोर, ओ मैं दीवाना हो गेंव तोर। मोर ये गाना आप मन ला कैसे लगिस, चले एक बार जरूर बताहा कमेंट करके।